ना लो झुल्ली झुल्ली जाओ नहीं देखा नहीं देखा छोटा छोटा पहाड़ बहुत स्लो स्लो जाओ से लेट हो एटा हाइट अधिक अछि सेना स्लो माने ये से लोक आइले एकना कोड बुली वाली जय माता जय भारत मंदिर बुली गइले हम हेतु जे सेठी जाइथिले ना से त पळी जाइथिले एठी की बसथिले टिक पाइ नथिले गाड़ी हम बोलू चंदे को हैं ये खाली के हो छै नकांदटा वाला बोलला है ना ఏడన్నా ये थोड़ा उससे ज़्यादा हाइट है इसीलिए धीमा चल रहा है ये निकाल लो ना बच्चे को स्कूल में लगती होगी एटा कर दे ठीक है हम सेठ तळे जाएंगे के ड्रेस काढी की पिंदे दे चेंज कर दे गातेला चेंज कर देला ना आमा चालवानो रस्ते ऑफरेनी सेवा છે લાગતી ચાલતો ને બરા રસ્તા નથી પેલા બચ્ચા ને એમાં નીકળા પેડલ કે ચાલના વાળા રસ્તા नहीं भेगा थता जता ने जोड़ी આપણે આમ દર્શન કરીને ઉતરા ને ત્યારે બીજા આમ ઉપર ચડવાવાળા હતા ને ને ભેગા રસ્તા થતા હતા મેં જોયું ને એ ગાડીનો હોર્ન વાગતો લોકો હોર્ન વગાડી રાખેલો આ મંચાની પર એક્ટિવા જેના 50 રૂપિયા લઈ ગયા अलग थी नहीं એટલે રોપવે માં નહીં જવું રોડ છે ને તે એક્ટિવા એ પણ બધું આવ્યો એટલે ઉપર થઈ ગયું બધા ચાલવા જોઈએ કુચોણું નથી દેખાતું આ બાવળિયા છે लीला लेकर ये मिट्टी का पहाड़ है शायद है मिट्टी और पत्थर मिला हुआ पहाड़ है हाँ। ये पत्थर का नहीं मिट्टी का है એટલે તો દૂસરી જગ્યા ऊपर का का होता है ना ऊपर का पत्थर है माटी है